अस्सलाम वालेकुम प्यारा ॿारो, उम्मीद आहे त तव्हां सभु बिल्कुलु ठीकु हूंदव। अॼु असां पढ़ंदासीं सिंधी NMT। खोलियो पंहिंजो सिंधी NMT जो किताबु सुफ़ो नंबर 15। ॿारो, पहिरियां असां नात जी रीडिंग कंदासीं, हुन खां पोइ असां राति जो फेयर वर्क कंदासीं। ठीकु आहे, त पहिरियां असां रीडिंग था कयूं। सबक़ु छहों नात। ख़ुदा जो प्यारो असांजो नबी, सदा जीअ जियारो असांजो नबी, अचण साण तंहिंजे थियो रोशन जहां, आहे नूर सारो असांजो नबी, बुढ़ा जे गुनाहनि में तन लाइ थियो कंदी ऐं किनारो असांजो नबी, ग़रीबनि अजो ओट ऐं आसरो, वॾे शान वारो असांजो नबी, नबियुनि में पोयों नबी पाक थियो सुहारो मोचारो असांजो नबी। ॿारो, तव्हां नात जी सही तरीक़े सां रीडिंग कयो। उन खां पोइ हाणे असां फेयर वर्क स्टार्ट कंदासीं। पंहिंजी सिंधी जी फेयर कॉपी खोलियो, हुन में न्यू पेज स्टार्ट कयो, हेॾां डेट लॻायो। हेॾां हिन कॉर्नर खां तव्हां पहिरियां डेट लॻाईंदा, मार्जिन लाइन ॿिन्ही साइड लॻाईंदा, सबक़ु छहों हिते लॻाईंदा ऐं नात लॻाईंदा। ॿारो, डेट लॻायो। उन खां पोइ तव्हां पहिरियां लफ़्ज़ माना लिखंदा। लफ़्ज़ माना, लफ़्ज़ माना नंबर 1 आहे जीअ जियारो, दिलि खे वणंदड़। नंबर 2 आहे आसरो, उमीद। नंबर 3 आहे कंधी, कंधी सहारो, कंधी जी माना आहे सहारो। नंबर 4 आहे अझो, अझो माना पनाह। नंबर 5 आहे सुहारो, सुहारो सुहिणो। नंबर 4 आहे मोचारो, बहितरीन। नंबर 7 आहे पोयों, आख़िरी। जीअ जियारो, दिलि खे वणंदड़, आसरो उमीद, कंधी सहारो, अझो पनाह, सुहारो सुहिणो, मोचारो बहितरीन, पोयों आख़िरी। ॿारो, लफ़्ज़ माना खे सही तरीक़े सां पढ़ो ऐं उनखे सुठी राइटिंग में फेयर कयो। ठीकु आहे। लफ़्ज़ माना 7 लफ़्ज़ आहिनि, तव्हांजी कॉपी ते आराम सां हिकिड़े पेज ते अची वेंदा। तव्हां पंहिंजी कॉपी ते सही सां लिखो। ठीकु आहे। लफ़्ज़ माना लिखण खां पोइ असां न्यू पेज स्टार्ट कंदासीं। न्यू पेज ते असां लिखंदासीं हेठियनि सवालनि जा जवाब ॾियो। रेड लाइन ते लिखंदासीं हेठियनि सवालनि जा जवाब ॾियो। हेठियनि सवालनि जा जवाब ॾियो। सवाल नंबर पहिरियों आहे, ख़ुदा जो प्यारो नबी सॻोरो केरु आहे? ख़ुदा जो प्यारो नबी सॻोरो केरु आहे? ख़ुदा जो प्यारो नबी सॻोरो हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा, हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वआलिहि वसल्लम आहे। ख़ुदा जो प्यारो नबी सॻोरो हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे। सवाल नंबर 2, असांजे नबी सॻोरे जे अचण करे जहान कीअं थियो? जवाब, असांजे नबी सॻोरे जे अचण करे जहान रोशन थियो। वरी पढ़ूं था, असांजे नबी सॻोरे जे अचण करे जहान रोशन थियो। पंहिंजे फेयर वर्क सही सां कयो ऐं त उमेदु आहे त तव्हां फेयर वर्क सम्झी विया हूंदव। ठीकु आहे प्यारा ॿारो, वरी बि तव्हां हिकु दफ़ो फेयर वर्क खे, क्वेश्चन्स एंड आंसर्स खे सही तरीक़े सां पढ़ी वठो ऐं पंहिंजी कॉपी में आराम आराम सां सुठे तरीक़े सां फेयर कयो। ठीकु आहे। लफ़्ज़ माना ऐं बसि सवाल जवाब तव्हां फेयर कंदा, सुठी राइटिंग में लिखंदा। असां मिलंदासीं वरी नेक्स्ट वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।